रे भोसड़ी रे, जाके मर जो नहर में। ओके। हमार शीशा नियन दिल तुरली आ नफरत के बांसों में हुरली। हुरे के रहे तो लाठी हुर देती, वो थोड़ा पतला रहे। तो का हाल बा भाई लोग, आ गइल बा कृष्णा जय के गाना भाग भोसड़ी जाके मर जो नहर में। तो पूरा बढ़िया तरह से वीडियो शूट भइल बा और ई नहर के सीन डालल गइल बा। कृष्णा जय कॉमेडियन कृष्णा जय के गाना बा और ई पूरा गाना ट्रेंडिंग में चलता। भाग भोसड़ी जाके मर जो, जो रे भोसड़ी मर जो। एमे गाना में बहुत बेहतर सीन डालल बा और जा लो गाना सुना लो, कृष्णा जय के गाना बा और पूरा मस्ती उठाओ लोग। और ये हमू तो काम करतानी, गाड़ तो फाटते बा। तो फिर मिलतानी अगला वीडियो में एकरा से बेहतर झकास वीडियो लेके। भाग भोसड़ी मर जो के बाद में झकास गाना फिर रोस्ट करके लिया रहल बानी। तो नमस्कार।